नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव, जय माता दी सबके। कैसन बानी जा रउआ सब? आशा ना पूर्ण विश्वास बाटे कि रउआ सब जितना भी भाई लोग बा, हमारे यूट्यूब फैमिली बा, सब लोग अच्छा होखब। ता आप लोग के छोट भाई बचवा बेटा भोजपुरी गायक सत्यम वर्मा एही जैसे जितना भी भोजपुरी सुनवैया श्रोता समाज रूपी लोग बा, सबके गोड़ छुके गोड़ लागा तनी। कैसन बानी जा रउआ सब? ता आज हमनी के फिर से एगो वीडियो क्रिएट कर रहल बानी रउआ सब के बीच में। अगर वीडियो अच्छा लगे तो प्लीज रउआ सब ज्यादा से ज्यादा प्यार दुलार आशीर्वाद देव। ता हमनी के ई काली आयल रहनी बड़ भैया सोनू शर्मा जी के साथ, वहाँ के म्यूजिक डायरेक्टर बानी। तो उनके साथ में आयल रहनी दू गो वीडियो एडिट के खातिर जो आयल रहनी। तो आप सबके बता दिहल चाहतानी कि हमनी के जा अभी बैठल बानी ललित रिकॉर्डिंग स्टूडियो लखनऊ में। यहाँ के स्टूडियो जे बा उ बाराबंकी में पड़ी। ता बहुत ही स्पेशली बहुत ही अच्छा स्टूडियो बाटे ललित रिकॉर्डिंग स्टूडियो बाराबंकी लखनऊ में पड़ेला। तो बहुत ही भैया अच्छा लागल भैया के स्टूडियो में पहला बार आईनी। मने जितना भी चीज बा कुल चीज बाटे बढ़िया फैसिलिटी बा स्टूडियो के अंदर। वो सब देख सकतनी जा रहा, वो सब के दिखा दी हम। ये देखी सब लागल बा कि मने टोटल स्पीकर्स वगैरह सिस्टम बाटे है जो वीडियो एडिट कोल जाला। हाई माइकवा देखी, माइकवा एकदम एक नंबर के लागल बा। और ये आप सबके दिखा दी, ये मिडी कीबोर्ड बा जो म्यूजिक कंपोज कइल जाला। तो एजुके पूरा मने पूरा रिकॉर्डिंग जे होम बा एमे पूरा सुविधा बाटे। ई फैन लागल बा और ए जे एसी लागल बा, पूरा एसी वाला स्टूडियो बा। तो बहुत ही अच्छा लागल भैया मने आ करके ललित रिकॉर्डिंग स्टूडियो लखनऊ में पहला बार आईनी, भैया से मिलनी। वहाँ के बहुत ही दरिया दिल नेक इंसान बाड़े। और ये नेक इंसान के साथ साथ वो सबके बता दें कि वहाँ के सुपर मल्टी टैलेंटेड बॉय बाड़े हमार भैया बाड़े। ता बड़ा ही अच्छा लागल। तो रउआ सब देख सकता नहीं जाकि ललित रिकॉर्डिंग स्टूडियो लखनऊ में। रउआ सबके डिस्क्रिप्शन में उनको नंबर दे देम, अगर केहू भाई लोग के कोनो रिकॉर्डिंग करावे के बा या केहू वीडियो करावे के बा, वीडियो और ये गाना लिखवाए के बा तो जरूर भैया से संपर्क करी। और ये बहुत ही दरिया दिल इंसान हमार भैया बाणे। रउआ सबके बता दिहल चाहतनी कि और यहाँ एक स्पेशली रउआ सबके बात बता दिहल चाहतनी कि हमार भाई के 2 गो गाना कंप्लीट हो गए बा अमित राजा जी के। तो रउआ सबके बीच में आजुए छूट जाई 10 बजे के करीब में। रउआ सबके बीच में अमित राजा भैया के एक गाना छूटी जेका नाम पड़ी तोहर चोरी चोरी खाइल पकड़ा जे हैं, जे कि बहुत ही अच्छा गाना बा। तो हमनी के जब बैठल बानी ललित रिकॉर्डिंग स्टूडियो बाराबंकी लखनऊ में। तो रउआ सबके अगर ये वीडियो अच्छा लगे तो प्लीज वीडियो के शेयर एंड लाइक एंड कमेंट रउआ सब जरूर करम। और ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद अपन छोट भाई बचवा सत्यम वर्मा के देव। और रउआ सबके दिखा देल तनी कि हाउ देख ली ऊपर ललित रिकॉर्डिंग स्टूडियो बाराबंकी मने ऊपर नंबर भी पड़ल बा। तो रउआ सब नंबर से संपर्क कर सकतानी। तो रउआ सबको बता दी, अगर वीडियो अच्छा लगे तो प्लीज वीडियो को लाइक करिए और शेयर करिए एंड हमारे चैनल के सब्सक्राइब करिए। सत्यम वर्मा ऑफिशियल पे ऐसे ही प्यार दुलार आशीर्वाद बनौले रही। नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव, जय माता।